प्रेम प्यार प्यार रोड मैरिज कोर्ट मैरिज लव मैरिज लव में ये आज है ना होता पहले होत रहा प्यार के कोर्ट मैरिज किसने किया? किसने? भगवान राम जज के सामने जनक जी के सभा में धनुष तुर के सीता से शादी किए, वो कोर्ट मैरिज है। हाय रोड मैरिज किसने किया? किसने? भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में जात रही पूजा करे काली जी के। अब भगवान कृष्ण गोइले रथ पर हाथ धक के रोडे पर से चल दिल के चल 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 ना देख ले चल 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 केकर माई दूध पियो ले चल तो चल रोडे में से लेके रथ पर चढ़ा के भाग गई। ते रोड मैरिज है। हाय लव मैरिज किसने किया? किसने? हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत शकुंतला संगे फुलवारी में इलू इलू को ले ले। इलू इलू क्या होता है अंकल? ना जाने लो ना अपना माई से पूछ लिया लो हम खोल के कोनो बात ना कहिले। इलू इलू कोइले ते एगो लड़का के जन्म भइल। उ लड़का के नाम पड़ल भरत। और वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल भारत। भारत नाम इलू इलू कइला से हो गइल। बूढ़ा भाई ई ना जाने ले ना ई खाली कहले कि हम वायरल करेले खूंस के मकवा करे थिया में का बोले? अरे मर्दे बौरा ऊ में ना जमत रहे। ई तो पुराना तो रक्षण देखता नहीं। हाउ में निहुरा के खोज दा कह कि पिछवा में खोस द पिछवा में चाहे कोटलेस के बदल है लेला। हो घड़ी लोग प्यार कैले प्रेम कैले तो इतिहास बन गल जी। एक घड़ी लोग प्यार करे तो इतिहास जवान भाई ना बने। सुन ला प्रेम में वासना हो गई बा मतलब का प्यार रह गया है। नौका लड़का लोग स्टैंड बड़का बड़का मोबाइल चार्ज भर दिन करत हो सर्चिंग टच 5G। हाँ सांझ खानी काजी कौन डीएम साहब के यहाँ लगा के कमरी ओढ़ के लोग बतियावता। रुक ना आवी थी ना देवे मोबाइल नंबर रुक जो आवी थी मोबाइल रही जो आ लइकवा पूछता कि खैलू ह आ लइकिया खा के ढाकारतिया। देखी आज के प्यार लइकवा पूछता कि खैलू ह मोबाइलवा से आ लइकिया खा के ढाकारतिया। कहती तू ना खालत एक दाना घोटाला हमरा। अरे झूठा आज के प्यार ऐसा हो गइल बा। आज लड़की पता कर तरस के धनी के बेटा हो। अगर मोबाइल नंबर ले तरस अब फोन करके मीठे मीठे बतिया के मोबाइल से रुपया खिंचाए लगल। मोबाइल पर रुपया खींचे के प्रथम तरीका सूत्र तनी देखी। संजय भाई ध्यान दो। हाय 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 जानू हाय रे गोविंदा ए जान का जान तनी मोबाइल में रिचार्ज करा दीजिए ना। हाँ पहला सूत्र मोबाइल में रिचार्ज कैला नु तो तोर नस पकड़ ले लस। सारा मोबाइल से धन खींच ली। लांगा हो जाए बना लांगा सिमुआ तुर के बीग दी। यही प्यार चलता। एगो लड़का एगो लड़की देखी पहले हमने ढेर बिना भाई ढेर उम्र में ना जाने जाके दुनियादारी का हमनी के चाहे रहुओ के कहता नहीं ये छोटका छोटका लड़का सब जान गइल। पछे में पढ़त रह सब प्यार शुरू कैले बच्चे लड़का लड़की। बाबूजी जान गए मार जूता जोर कुत्ता। लड़का के पटना जाके लड़की से अलगे हटा दिले। हटा दिले तो लड़का आइल बा 8 बरस पर पटना से पढ़ के आ उहे लड़की भेटा गई। कहते के रे माया अरे आज तो सियान हो गइल। हम पटना पढ़े चल गइल। पहले तरफ फराक में देखत रहनी। आज आज तो लिंटर ढलैया लौकता तार रे। आज तारा लहंगा में देख तू तो सियान हो गइल रे माया। कैसे कहत रे कि पछवा में प्यार
जनरल भाई साहब अरे पछुआ में प्यार कोई लू अरे सतवा सता बता अठवा में पोरल आठी आठी में संकल जानते रहो आठी माने ना गुठुली अच्छा वो आम के अठवा में पोरल आठी ओढ़नी बता बता ओढ़नी बता हे मंटुआ ये लौंडा भाई मंटू तो भाई पुलिस में दौड़ जाते तो तरफ बिहार पुलिस में भर्ती हो जाता तब बाप रे बाप गलत तारे एकरा से बढ़िया सुई दिया के झोंटा बढ़ा के अरे हमरा चलो विनय बाबू छाती पर सुई दिवा के विनय भाई समाज से भी हम देखनी लेकिन इतना शांति प्रोग्राम है ना वो यूट्यूबर भाई जी कटवा ना तो फिर गाना देवल बंद कर दो विनय भाई के एकदम हमरा डाल दिया सत्य सत्य हाँ सब पोस्टर पर लगा दीजिएगा इतना बड़ समाज सेवी जीवाओं के दिल के धड़कन उतना शांत प्रोग्राम कराने वाले हमारा विनय भाई आने वाला भविष्य सबका बहुत उज्जवल हो बड़ समाज सेवी एक बार जोरदार ताली लगा के सम्मानित कीजिए विनय भाई के ब्यादर पद प्रतिसाद बहुत बड़े समाज सेवी बने घर परिवार आपका मंगल में भगवान रखे हर सबकी कृपा है मुझे हम लोग का भी कृपा कुछ रहेगा पछवा में प्यार कोइलू पछवा में प्यार कोइलू और सतवा सतावता अठवा में पोरल आठी ओढ़नी बतावता अठवा में पोरल आठी ओढ़नी बतावता इम्तिहान लेती है हो जिंदगी इम्तिहान लेती है एगो बात कहता नहीं बिना भाई ए मंटू लौंडा प्रभुनाथ तिवारी के 13,000 रुपये लेके भाग गई थे भागल भाई बटुआ अब कहता कि वायरल भेजे डाल दियो 13,000 प्रभुनाथ तिवारी के देखना मार के प्रभुनाथ तिवारी की लौकी लौंडा चोर आ बूढ़ा भगा के ले बड़े फिर लौंडा कही नौवा में 13,000 रुपये चुरा के भागल बा नौवे में लगवे हाँ तनी मुर्की हो है नहीं आप पाया हो ने तनी यूट्यूबर भाई के मिले साहब नौवा में लागे लगबू एहू से झक्कास हो नौवा में लागे लगबू एहू से झक्कास हो नौवा में लागे लगबू एहू से झक्कास हो नौवा में लागे लगबू एहू से झक्कास सवा में कैसे दसवा में होई कैसे कहबरदार दसवा में होई कैसे दसवा में होई कैसे कहबरदार हो दसवा में होई कैसे कहबरदार अभी ऐसे होता शक हो अभी ऐसे होता शक अभी ऐसे होता शक अभी ऐसे होता शक सभे
पोरल आठी अठवा में पोरल आठी ओढ़नी बता बता हे लौंडा तू छोड़ दे अब नाच अब तोरा उम्र ना रह गइल बा देखला पहिन का मशीन लगाता रे देखला पहिन का मशीन लगाता बोल कस गए देखला पहिन का मशीन लगाता रे हाय देखता अरे ओरिजिनल दुनिया कहाँ गइल बा ओरिजिनल लेके चले के चाही तो वही नु कहतनी ये तरह का देखता देखला पहिन कम देखला पहिन कम सीन लागत रे देखला पहिन कम सीन लागत रे आई देखा सोनी लियन के बहिन लागत रे हमरा बुझाता कोनो की बाजा बजावता बजे बाजा ओकर डाब कटवा दो ओकर डाब कटवा दो ब्यास हमरा बुझाता अरे अठवा में पोरल आठी अठवा में पोरल आठी ओढ़नी बता बता मुखिया के सुपुत्र अर्जुन यादव महोदय पंचायत दिलीप यादव जी बहुत बहुत सम्मान देनी भैया के पद प्रतिष्ठा बन रहे हाँ अठवा में पोरल आठी ओढ़नी बता बता आरजेडी परिवार की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक वादा और बा लाली जी के बतिया पर रखिया ध्यान अब दूध नहीं क्यों पियत माया तू अब सियान हो गई लाली जी ऐसे हमारी बात सुना लाली जी के बतिया रखी हो ध्यान हो लाली जी के बतिया रखी हो ध्यान हो दूध पियतारू बेहतर लोंडा दूध अब तो नहीं खूब पियत भइलू सयान हो दूध अब तो नहीं खूब पियत भइलू सयान हो उहे रोवाई तारा के
रुरवाई तहरा के हाँ आज जौन हंसावत अनु हाँ उहे रो ओही रुरवाई तहरा के। अच्छा हम किरिया खा के कहतन बूढ़ा का तहर दल में बढ़िया नचनिया के रहल बा आज तक हमरा हो कैसे तोरा हमें सिखैले बनी रही कहाँ से सबके हम- कुछ दिन टिकल बढ़िया गुड़ी हुआ हाँ पगली रही कहाँ से सब तो अंगुरिया दे तड़े ओकरा के। हरे राम हरे कुछ दिन रहल खाली खाज खोर मदे रखतर नचनिया हाँ कूदी रहल निसवा पगली कहतर के मुखिया जी ओकरा के वृद्धा पेंशन रे मर्द वृद्धा पेंशन हम जीते ही बने ओकरा वृद्धा पेंशन है मुखिया जी हाँ एकर द्वार पे एगो कॉल धसा दी हाँ आई लौंडा हो हाँ ई कॉल से नाम मानी तब एकरा में हाथी कॉल धसा दे एकरा में हाथी के लौंड धसा अब ना तो समसेबुल कर दी ओही रोमाल तहरा के ओहे रोई तहरा के ओही रोमाल तहरा के ओहे रोई तहरा के जवन हसावता ओ अठमा में पर लाठी है अरे ओढ़नी बता बता अठमा में पर लाठी, ओढ़नी बता बता। एक गीत तरल के औरी देव हम